सवेरे आके न रणबीर ने पद्मावत को बता दिया, आपके पांच फूलों का ये जिक्र है, आप कर्नाटक के दंतसेन की पुत्री पद्मावत हैं, आप मुझे हृदय से प्यार करती हैं और आप ऊपर रहती हैं। जब पद्मावत समझ गई, सबसे पांचवा वाक्य जो ऊपर का बगान का था, उसका क्या मतलब था, वह चौबारा में रही थी। तो मालण नै बोली, इस परदेसी नै राय तै मैं कमध पासूंगी, अर तो ऊपर पहुंचा दिए। जिब रणबीर नै बोला, देखे मन्नै कदे ऊपर बुलाओ सै, कदे मरवा दे, बीरां नै बहुत घणे मरवाए सै। नै बोला, देखे माणसां नै भी घाट नहीं घाली सै, माणसां नै भी घाट नहीं घाली सै। बीरां गेल्यां बीरां नै के के अत्याचार करे सै, अर फिर भी बीरां की हद छाती सै। वो आड़ै गाया करदे ना, रहण द्यो, जाण द्यो। हाँ, दबी दबाई बात, और के दुख नै के जाणे, या के मर्दां की चाहत। तो मालण नै पद्मावत नै बोली, यो इब आड़ै झगड़ेगा ठीक कोनी, अर मैं जा सूं, अर सांझ नै तै इसके साथी की रोटी दे आइए, अर इसनै ले आइए रणबीर नै। तो मालण नै बोली, भाई रणबीर। बोल्या, हाँ, हाँ मालण। न्यू बोल्या, मैं दो डले बगाऊंगी, दो डले मारूंगी बाण नै। अर जब तू न्यू सोच लिए मालण आगी सै, रोटी लेकर रणबीर नै दे दिए, और उन्हें चंद्रदत्त नै दे दिए, अर तू मेरे साथ आ जाइए। तो लोगो, प्रिय श्रोताओं, वो चंद्रदत्त के पास दिन के 4 बजे जा खड़्या होया। जिब वो न्यू बोल्या, रे बनिया था ना, वो बड़ा स्याणा हो सै बनिया। तो न्यू बोल्या, भाई, तो इतना वक्त आया तो आया, क्यों आया? अरे बोल्या, मैं आया कि उसनै बात तो ढाई टप्प्यां की थी, बता दी, ऊपर आ जी रात नै। बोल्या, ठीक। न्यू बोल्या, फेर वा न्यू कहण लागी, माणसां न्यू करी है, कदे तै मेरे गेल्या न्यू कर दे। तो बोल्या, तैं माणसां की कदावट सुण्या? न्यू बोल्या, ना भाई, मैं सुण के तो कोनी आया, मन्नै भी न्यू कह दी अक बीरां नै बीरां नै के के सांग करे सै। तो यहाँ मैं पंडित जी की एक आपको रागनी सुना रहा हूँ। न्यू बोल्या री, थम चौड़े में कर द्यो चाला, थम चौड़े में कर द्यो सो चाला, मैं जाणू हूँ जात थारी। ब्रह्मा जी का शीश काट्या, नारद की बिगाड़ी शान। ब्रह्मा जी का शीश काट्या, नारद की बिगाड़ी शान। अर भस्मासुर भी फूक दिए, जमदग्नि का डिगाया ध्यान। अर उद्यालन की मति मारी, वह छोड़ गए स्थान। श्रृंगी ऋषि दुर्वासा मोहे, श्रृंगी ऋषि दुर्वासा मोहे, तिरिया ही न चाली चाल। अर चंद्रमा का स्याही ला दी, तन्नै इंद्र का सुणा दूं हाल। अर कोरू पांडु कट के मर गए, वह छोड़ गए धनमाल। फूक दिया था विराट भूप का साला री, बस या ए सै करामात थारी। थम चौड़े में कर द्यो चाला, मैं जाणू हूँ जात थारी। Our new बोल्या री, ना हूक नशे में भक्ति खो गया, ना हूक नशे में भक्ति खो गया, दुखी होते फिरते रहे। विश्वामित्र का भी सत तोड़्या, वह तो फिर भी तप करते रहे। अर फेर थमनै बड़े बड़्यां के पल मा ला दिया, जो दिन रात डरते रहे। एक जरासिंध, बाणासुर, शिशुपाल राजा, बस तिरिया के झगड़े में आए अर कंस पापी मार दिया, कृष्ण जी के दर्शन पाए अर बाणासुर की भुजा काटी, अनिरुद्ध ऊखां नै ब्याह के ल्याए। न्यू बोल्या री, थम कदे कदे, कदे कदे, कदे, हर रोज नहीं, थम कदे कर ल्यो सो त्योर कुढाला, ये जब मारे सैं डंडे नाथ थारी। इसको खट कहते हैं श्रोताओ। थम चौड़े में कर द्यो चाला, मैं जाणू सूं जात थारी। नंबर 3, जम्मू राजा माटी हो गए, गंगा जी पे, जम्मू राजा माटी हो गए, गंगा पर मरे कई जणे, अर अर्जुन छतरी घेर लिए मिल बीरां नै कई जणे, अर प्रियव्रत नै ठट्ठा कर दिया, फिर परशुराम की बहू बणे। दाता दानी सारे मोहे, दाता दानी सारे मोहे, सबकै दीनी घाल नकेल, राजा दशरथ पागल कर दिए। ये तिरिया ही के चाले सेल, और राम लक्ष्मण घर तै काढ़े, सीता जी गई थी गेल। एक था ब्राह्मण लंका आला, उसने भी बोल्या, डूब गई थी बात थारी, अक सीता तने एक दिन लंका जरूर दिखाऊंगा। ये बात रावण कह के आया था सीता से, अक तेरे हरे बिना मेरी मुक्ति नहीं है। बोला, एक था ब्राह्मण लंका आला, उसने बोला, डूब गई थी बात थारी, थम चौड़े में कर दो शरीर चाला, मैं जाणू सूं जात थारी। और नंबर 4 में, अक बाली और बसदेव मारे, मार दिए सब सरदार, थम आत्म देह नै धोखा दे द्यो, भला डोब द्यो सो मझधार, अर मैं जाणू सूं मैं जात थारी, म्हारी कोन्या तै बसाती पार। शंकर दास नेतराम ये सुण सुण के न डरते सारी, अरे मुआसी नाथ मान सिंह भूल के करें ना यारी। अर कालजे नै चूट खावै सै मीठी मीठी बोल थारी। न्यू बोल्या, एक लक्ष्मी चंद रटै सै माला, डाण दिन रात थारी। थम चौड़े में कर दो चाला री, मैं जाणू सूं जात थारी। एक न्यू बोल्या, अक न्यू बोल्या, यो माला क्यों रटै सै? जिब इतना ही देश डर लिया। न्यू बोल्या, नहीं, उस माता जिससे पेट से जन्म लिया है, उस अष्टभुजी दुर्गा, उस काली की ही माला मैं रटता हूँ। आगे मेरे पे क्षमा करना, तुम्हारे बिना मनुष्य का कुछ भी नहीं है। बोलिए हरिहर दाता की जय।